अस्सलाम वालेकुम नाज़रीन। बांगे दरा से जवाब शिकवा की किस्त नंबर 5 के साथ हाजिर खिदमत हूँ। आज हम देखेंगे इसका बंद नंबर 9 और बंद नंबर 10। अरे 9वां और 10वां बंद जो है वो देखते हैं कि किस कदर तुम पे गरां सुबह की बेदारी है। हमसे कब प्यार है, हाँ नींद तुम्हें प्यारी है। तबे आज़ाद पे कैदे रमज़ां भारी है। तुम ही कह दो यही आईने वफादारी है। कौम मजहब से है, मजहब जो नहीं तुम भी नहीं। जज्म बाहम जो नहीं, महफिल अंजुम भी नहीं। अब इस बंद में बहुत सिंपल सा बंद है, इसमें ज्यादा कोई मुश्किल अल्फाज नहीं है। किस कदर तुम पे गरां, गरां होता है भारी। सुबह की बेदारी यानी सुबह को उठना, यानी नमाज का टाइम जो होता है सुबह का, वो बहुत मुश्किल होता है। हमसे कब प्यार है, हाँ नींद तुम्हें प्यारी है। तबे आजाद पे कैदे रमजान बारी है। तब आजाद, आजाद तबीयत, और कैद रमजान रोजा रखने की जो पाबंदी है उसको कहा है। और तुम ही कह दो यही आईने वफादारी। आईने वफादारी, वफा का तरीका। कौम मजहब से है, मजहब जो नहीं तुम भी नहीं। जज्ब बाहम, आपस की मोहब्बत। और महफिल अंजुम, सितारों की महफिल। अगला बंद देखिए कि जिनको आता नहीं दुनिया में कोई फन तुम हो। नहीं जिस कौम को परवाए नशे मन तुम हो। बिजलियां जिसमें हूँ आसूदा व खरमन तुम हो। बेच खाते हैं जो इस्लाफ के मदफन तुम हो। होने को नाम जो कब्रों की तजारत करके, क्या न बेचोगे जो मिल जाए सनम पत्थर के। तो इनमें भी जिनको आता नहीं दुनिया में कोई फन, कोई भी काम करने का जो तरीका होता है, हुनर, परवाए नशेमन, नशेमा हमारा घोंसला क्याम करने की जगह जो है। और बिजलियां जिसमें हूँ आसूदा, मैं भी आराम, गड़बड़ होता है सूखी लकड़ियों का ढेर। और इस्लाफ, आबाओ अजदाद। और मदफन, कब्रिस्तान, दफन होने की जगह। और क्या है इसमें जी कि सनम जो है वो बुत को कहते हैं, जो कि सनम पत्थर के, पत्थर के बुतों को कहते हैं। तो चलिए जी, हम नवाज शेर को देखते हैं कि किस कदर तुम बेगरां सुबह की बेदारी है। कब हमसे कब प्यार है, हाँ नींद तुम्हें प्यारी है। तबे आजाद पे कैदे रमजान बारी है। तुम ही कह दो यही आईने वफादारी। कौम मजहब से है, मजहब जो नहीं तुम भी नहीं। जज्ब बाहम जो नहीं, महफिल अंजुम भी नहीं। यानी सुबह को उठना नमाज के लिए, इसके लिए तुम उठ नहीं पाते हो। नमाज का के लिए तुम उठते नहीं हो, नमाज पढ़ते नहीं हो। तो ये बात का सबूत है कि तुम्हें हमसे कोई प्यार नहीं है, बल्कि नींद से ज्यादा प्यार है। और तुम्हारा दिल चाहे तो रोजा रखते हो, चाहे तो नहीं रखते। हालांकि हमने कुरान में फरमा दिया है कि तुम पर रोजे इस तरह फर्ज किए गए जिस तरह पहली उम्मतों पर फर्ज किए गए, लेकिन तुम्हें ये पाबंदी कबूल नहीं। अब तुम ही बताओ कि वफादारी का क्या जलन, यही चलन हुआ करता है। याद रखो, मजहब इस्लाम की हदूद क़यूद की पाबंदी का नाम है। मजहब इस्लाम की हदूद क़यूद की पाबंदी का नाम है। तुम्हें बासियत कौम ये पाबंदी इज्तमाही अंदाज में अदा करनी पड़ी। सितारों को नहीं देखते हो क्या कि रात को उनकी महफिल कैसी भली लगती है। इसकी खूबसूरती का तल्लक इत्तफाको इत्तेहाद से है। अगर सितारे आसमान पर दूर दूर तक बिखर जाएं तो मंजर की वो दिलकशी बाकी नहीं रहेगी जो जज्बे बाहम की बदौलत है। यानी जज्बे बाहम की बदौलत, यानी आपस की मोहब्बत, आपस में मिल बैठने की वजह से, एक एक अकठ मुतहद होने की वजह से जो है। कामा साहब ने बांगे दरा में सितारों और चांद पर मुतअद्दिद नज़में कही हैं और उनसे अपने मतलब का मफहूम निकाला है। क़ारीन को दिलचस्पी हो तो वो माह नौ, चांद, सुबह का सितारा, अख्तर सुबह, चांद और तारे, सितारा, दो सितारे, चांद, बज़्म अंजुम, शबनम और सितारे के नुमान से दीगी नज़में आप पढ़ सकते हैं। उनमें चांद के एक ही नुमान के तहत दो नज़में भी हैं, जिससे मालूम होता है कि इकबाल ने इजराम फल्की से एक गुलाम कौम को आज़ादी की नेमत से हमकिनार करने की गरज से क्या क्या सबक दिए। जब शिकवा के इस 8वें बांड का आखिरी शेर फिर एक दफ़ा देखिए कि कौम मजहब से है, मजहब जो नहीं तुम भी नहीं। जिसमें बाहम जो नहीं, महफिल अंजुम भी नहीं। बिल्कुल यही मजमून बांगे दरा की एक और नज्म
بزم انجم میں اس طرح ادا کیا گیا کہ ہیں جذب باہمی سے قائم نظام سارے، پوشیدہ ہے یہ نکتہ تاروں کی زندگی۔ اور اگلا بند دیکھیے، اگلے بند ہم دیکھتے ہیں کہ جن کو آتا نہیں دنیا میں کوئی فن تم ہو، نہیں جس قوم کو پروائے نشے من تم ہو، بجلیاں جس میں ہوں آسودہ وہ ہرمن تم ہو، بیچ کھاتے ہیں جو اسلام کا مدفن تم ہو، ہونے کا وہ نام جو قبروں کی تجارت کر کے، کیا نہ بیچو گے جو مل جائیں صنم پتھر کے۔ اب شکوہ کرنے والے کی، جو شکوہ جس نے کیا، اس کی سرزنش جاری ہے، یعنی علامہ صاحب جو ہے وہ جو لکھ رہے ہیں خدا کی طرف سے اس کا جواب لکھ رہے ہیں، جو فرماتے ہیں کہ تم وہ قوم بن چکے ہو جس کا کوئی ڈھنگ کا کام کرنا نہیں آتا، جس کو اپنے گھر کی کوئی پرواہ نہیں ہے، اپنے اشیاء کی کوئی پرواہ نہیں ہے کہ وہ ٹوٹ پھوٹ چکا، وہ سیدھا ہو چکا، اور یہ بالکل تمہارے میں یہ خیال نہیں کہ اس کی تعمیر نو کی جائے، بلکہ تم تو لکڑی کو ایک ایسا انبار بن چکے ہو۔ لکڑیوں کا انبار ہوتا ہے، اس کے اندر ہلکی سی ایک چنگاری بھی ہو تو وہ بھڑک اٹھتا ہے۔ تو ہمیں فرماتے ہیں کہ تم ان لکڑیوں کا انبار بن چکے ہو جن میں بجلیاں، بغیر بجلیاں بھی آ جائیں تو وہ بھی سوئی ہوئی رہتی، وہ بھی آسودہ حال ہو جاتی۔ تمہاری یہ غفلت بے حد و حساب ہے، تم وہ قوم ہو جو اپنے آباء و اجداد کے قبرستان کا بیچ کھاتی ہو، جو لوگ اپنے بزرگوں کی قبریں فروخت کرنے سے گریز نہیں کرتے۔ اگر ان کے ہاں کل کل پتھر کے بت آ جائیں، یعنی صنم آ جائیں، پتھر کے صنم دے دیے جائیں، تو ان کو پاش پاش کرنے اور توڑنے کی بجائے کیا وہ اپنی جیبیں بھرنے کا نہیں سوچے؟ یعنی ہونے کو نام جو قبروں کی تجارت کر کے، کیا نہ بیچو گے جو مل جائیں صنم پتھر کے، کہ تم قبروں کی تجارت کر سکتے ہو، قبروں پہ بیٹھ کے اپنے آباء اجداد کی قبریں بیچ سکتے ہو، ان کی کمائی کھاتے ہو، تو کیا کل کو یہ نہیں ہو سکتا کہ تمہیں پتھر مل جائیں صنم کے، تمہیں دے دیے جائیں اور تم ان کو بھی بیچ کھاؤ؟ تو یہ تھی مختصر ایک سادی سی تشریح، میرے خیال میں اشعار بالکل سادہ ہے، ان کو ایک دفعہ پھر پڑھتے ہیں اور مجھے امید ہے کہ مجھ سے بہتر آپ ان کا مطلب جو ہے وہ سمجھ پائیں گے کہ کس قدر تم پہ گراں صبح کی بیداری ہے، ہم سے کب پیار ہے ہاں نیند تمہیں پیاری ہے، سب آزاد پہ قید رمضاں باری ہے، تم ہی کہہ دو یہی آئین وفاداری ہے، قوم مذہب سے ہے مذہب جو نہیں تم بھی نہیں، جذب باہم جو نہیں محفل انجم بھی نہیں، جن کو آتا نہیں دنیا میں کوئی فن تم ہو، نہیں جس قوم کو پروائے نشے من تم ہو، بجلیاں جس میں ہو آسودہ وہ خرمن تم ہو، بیچ کھاتے ہیں جو اسلاف کے من فن تم ہو، ہونے کو نام جو قبروں کی تجارت کر کے، کیا نہ بیچو گے جو مل جائیں صنم پتھر۔ اجازت دیجیے، اپنا بہت خیال رکھیے اور اپنے ساتھ اپنے چھوٹوں اور بڑوں کا بھی۔ انشاءاللہ پھر اگلی ویڈیو میں ملاقات ہوگی۔ اللہ حافظ۔